हेलो भाई लोग, तो हम स्वागत करते हैं अपन यूट्यूब चैनल प्रजापति स्टूडियो में। तो रउआ लोग देखत तनी जो हमारे यूट्यूब चैनल प्रजापति स्टूडियो के भाई लोग, कल एक पवन सिंह जी का बहुत ही बढ़िया सॉन्ग एगो आइल रहे जोना कि चल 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 तोर माई से कहेम। जोना पर विवाद भी अच्छा खासा भइल बा। तो ये सॉन्ग बहुत ही ऐसे तो बहुत बढ़िया लागल सॉन्ग सुने में। ऐसे एकर पर विवाद कइल गइल बा कि खेसारी लाल यादव एकरा के बहुत पहले ही रिजेक्ट कर देले बाड़े, ओकरा के पवन सिंह अब गइले बाड़े। तो अखिलेश कश्यप आके बतैले बाड़े अपन एथी से। तो ये अइसन बात नइखे, पवन सिंह के गावे के लूर बाटे बहुत बढ़िया से। रिजेक्ट या फिजेक्ट कौनो बात नइखे एकरा में। तो जेकरा अच्छा लागल उ गइलस, जेकरा ना अच्छा लागल गइलस ना गइलस, तो ओसे कौनो दिक्कत नइखे। इ सॉन्ग बहुत ही अच्छा बाटे। रउआ लोग सुनले बानी जा कि ना अभी तक, जाके सुनी जा। और बहुत बढ़िया सॉन्ग लागल हमरा। तो इ सॉन्ग बहुत पहले ही और राधे श्याम रसिया के द्वारा इ गावल गइल रही, चल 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 तोरा माई से कहतानी। तो उहे सॉन्ग के पवन सिंह रीमिक्स करके अपन भाषा में गइले बाड़े, जो कि बहुत ही अच्छा सॉन्ग बाटे। और पवन सिंह के आवाज़ में तो कोनो गाना बहुत बढ़िया लगबे करला। तो रउआ लोग अभी नहीं जा सुनले तो जाकर सुनी जा, और कमेंट बॉक्स में आके जरूर बताई जा कैसन लागल रउआ लोग के। लाइक शेयर सब्सक्राइब जरूर कर देम जा भाई लोग। सब्सक्राइब उस्क्राइब नहीं कीजा करत, ना लाइके करते जा ना शेयरे करते जा। तनी शेयर वेयर कर देम जा, काहे से कि भाई मेहनत लागेला बनावे में वीडियो। और पवन सिंह के कोनो गाना गा दिहे उ जान जा के हिटे होई। इहो सॉन्ग हिट बाटे और बहुत अच्छा लागल। हिट जानते बानी ना बाजे खातिर लोग 10 गो साजिश करला, तेकरा में कोनो घबराए के बात नइखे। पवन सिंह एकदम ब्रांड हवे, ब्रांड सॉन्ग एकदम रही, कोनो गाना गा दिहे एकदम ब्रांड रही। तो रउआ लोग के का विचार बा इ सॉन्ग पर, और जरूर जाके देखी जा, एक बार मजा करी जा। और गाना बाजी एकदम पूरा लगन में बाजी पूरा। धन्यवाद भाई।